गुड मॉर्निंग गाइस, क्या हाल है ਤੁਹਾਡਾ? ਠੀਕ ਹੋ? ਉਮੀਦ ਕਰਨਾ ਫਰੀਦ ਦਾ ਦੱਸੋ। ਤੇ ਅੱਜ ਜੁਮਾ ਮੁਬਾਰਕ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਤੇ ਜੁਮੇ ਦਾ ਦਿਨ ਹੈ, ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕ ਦਿਨ ਹੈ। ਤੇ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਪੜ੍ਹਨਾ ਜੁਮਾ ਤੇ ਦੁਆ ਕੀਤਾ ਕਰੋ ਸਾਰੇ ਵਾਸਤੇ। ਇਹ ਤਾਂ ਸੋ ਦੁਕਾਨਾਂ ਥੋੜੀ ਵੀਡੀਓ ਸਵੇਟਰ ਲੱਗੀ ਹੈ ਉਸ की ਬਾਕੀ लेकिन मैं थोड़े वास्ते बनाना रहना तो इंजॉय किया करो। गाइस एक स्वेटर लगी है, देखो कटिंग कर रही है। तो तकरीबन इस तो 60 सेंटी डाउन करना और लेवल तो आप एक स्वेटर कमेंट से 804 है, 804 नंबर गाड़ी 804 है। तो बहुत ही कमाल ना नंबर है। चेक करो थोड़ा बहुत डाउन करना होता है, स्टील लगे और लेवल के मुताबिक 60 सेंटी डाउन होना है। गाइस वीडियो लाइक एंड शेयर किया करो, कमेंट भी कर करो। इंशाल्लाह फिर मिलेंगे।